देख सखा मुई आसला बेलु सजनी मते पतला मुझे प्रश्न पचराउछन ना गो इरा मुई के भात खाबार लगे इथिनी भाजी इटा हमर का बोलसन किरा इटा सरगाड़ सरगाड़ के तुम्हें मते पचराउ थुना मुई भक्का जनी कहतुमी न तमके अटक तुम्हें मते जेतेरा प्रश्न पर तीनटा प्रश्न पचराला मैं कहली तीनटा प्रश्न पचर छे मुई गुटे प्रश्न पचरा पर आपते कह तार पर तुम जाना पचरावा पचरा मागो देखु कि नहीं से कह कि खराब कहने सका ठीक कहू आगो श्री कृष्ण बोलती शुणगा दूती कहत जन्म कर्म रीति क्या बात केउ ग्राम रे थिल जन्म हई कि माता पिता पति अटई गो ताहा कहिब बुझाई हमरा तो पति बोले राजर पति के तोते रजर पति बोली क्या पति के हट मा कर कहां से बसु पति बोले तार घाता ना कहबा ओ हंतानी बतु पति बुझिलु राजर पति तार स्वामी तेना झुमार इलाका के साबु गति कहत न जा बुझु एले छी सर मुसर ना ओ तार मुनुश्री बतु न हंता आगो किए माता पिता तोर मनुष्य अटई गो ताहा कहिब बुझाई क्या बात आगो ए सभा मध्यरे बुझाई कहिले होय होय केबे प्रत्ये जीव मन प्राण धन गो शुणिबे पंडित जन पिला कहतुले जी मते हां आगो दुतिहार नि जो बोली कहतुली ए पिला काहे लागो तिरी जाती हेला हला तिरी जी देवी तेवी जी दुर्गा तिरी जी काली अरे तिरी चाहला तते देवा जा हेतिर लई क्वेश्चन सखा जहा को तुई विवाह हेबु साड़ी संख्या देई से तोते खाऊ अच्छे काली रूप होई इटा माई के हमकर भुरकुटी तो हमें नहीं जानी आगो मामू गो तो तुम्हें केन गाने जन्म हेतिलो से गान ना कहना तोर माँ बापा ना कहना तुम तो बिहा आइछो हां बिहा आइथिलो कि नहीं हबार हां तोर घातान ना कहना जे कहबो तोर स्वामी न कहना कहबू कि नहीं से हां सखा प्रथम रे जने जन्म हेले काहे करसन हां तार एकसिया हां होय किंबा तार नामकरण करा जास ओए आगो श्री कृष्ण बोलंती सुन छयला होय होय ए दुती नाम तोते किए से देला होय होय काहा और सरू केतेटा पुत्र होय होय आगो पाइथिलो तुम्हे पुराण अमित ग मते कहिब बुझाई क्या बात आगो से पुत्र रो नाम कह प्राण धन होय होय आगो केउठारे बासस्थान ग सजनी केउठारे बासस्थान जदि तुम्हें जन्म हेतिलो हाँ तुम्हें पिला छुआ पाइथिलो कि नहीं पाइथई जदि भी पिला छुआ पाइछ तुमर छुआ ना काहे काहे ना होय। से छुआ माने केन्ने अछन केनता दिसन केड़े केड़े हेलन और का कबार कम करूछ आर काराडू छापैछु निबु हटा तो कहनी ना पारे हटा कहतु ना निजोर स्वामी आर छुआ पैसन के तू तोर बोबाड़ पेची तुमर घरे काराडू पाती तो के गुडरा विश्वास जे माते केना जगरी भूति दु करी थी बुझा में जाइन छु हटा हम केना भूति नी करथिबु आगो मामू गो आगो बन मनु सकुर तन खट तही सुइले छुए छोट पट ई पिला कहतले जे भागवत कष्ट में बोलतले मुई भी देही मालर माल जोली आर जाल ए पिला चिनिता जे काना जे कह तोर गुटी आगो बन मनु सकुर तन खट तही सुइले हुए छोट पट आगो बेंग कुनुर चे मली आगो बदली की देले सुनार पंजुरी आगो बादुली की देले सुनार पंजुरी रे स्वर्गी पोलिया तुई तो मोरु थिबु भाली भाली सुनो सखा ओ तोर घुसरी बुझी जेबो तुमके हटा कहले हो भोका तोर घुसरी बुझी ए देखो जहाँ भी हो हां डोंट करिए छो डोंट करो होय होय गो बाबू बुझलो इनता समलपुरी ई सब जिनिस में तो के नहीं करबा सबे करसन हो समझते करसन हे जिनिस के छाड़ी दियो हाँ डोंट करो यूट्यूब भी चारटा लगी छे हे जिनिस के देखो जेनटा भी गाउथबा कहूथबा पुराण रू प्रमाण आस्तबार कथा हाँ हेतिर लगी देखो नरसिंह पुराण सप्तम सागर रे गोटे पदटे लिखा है क्या बोली लिखा है काना लिखा है हाँ एकाहू बोलू अच्छी कुइली मुहे भी बसी देले लिंबो डाले काऊ बोलू अच्छी कुइली मुहे भी बसी देले लिंबो डाले
রাজহংস চালি চালি কি পারিব চটিয়া কিবা উৎকিলে রে মূর্খ নাই কি বুদ্ধি বিবেক বলে হ্যাঁ মুই গোটে মুরুখ বলে তোতে নি কহবার গো মা তোতে নে মা দুর্গা যা প্রভু কাউ বলু হচ্ছি কুইলি মু হেবি বসিদেলে লিম্ব ডালে কে বাদ রাজহংস চালি চালি কি পারিব চন্টিয়া কিবা উৎকিলে তার অর্থ কোন জানিছ তার অর্থ কহ গো বাবু সখা দিনে কাଣା হাতে জানিছ হয় হয় মা বলছ কেনতা ho হ্যাঁ মুই নি মতে কহবু ইয়ার তুমি হতম হয় নি আমার এই সরকারর হ্যাঁ গাঁর মঝা মঝিরা ধানকে শুকে দিছন হ্যাঁ যে চটিয়া কেবে ঘর বনি নেই যায় হ্যাঁ ঘর বলি নিজে চটিয়া ঘর বলি নেই সে নূয়া ঘর কেবে নি বনে হয় হয় পরর ঘরকে দেখে সে পরর ঘরে সে ঘর বানাসি হ্যাঁ পরার ঘরে ঘর বনাবা হেলা হ্যাঁ যে চটিয়াটা যেতেবেলে রাজহংস চালি যাচ্ছে দেখলা চটিয়া হয় হয় খো ই কাঁ চালি গুটি চালি যাইছে এই রাজহংস গা হয় হয় মুই তানোর বাবজিনা চালি মুই চালি দেই বেলা হয় হয় যে হাড়ে ধান ঘাটিছন হ্যাঁ সে ধানকে দেখুছে চটিয়া আখে হয় আর রাজহংস চালিকে দেখুছে আখে হ্যাঁ লাস্টকে চটিয়া কাঁ কলা কাঁ কলা? তার নিজর তাকে সে নিজে পাসরি দেলা হ্যাঁ। চটিয়া দিয়ে কেনতা কলা কেনতা? ফুদুক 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 ডেকলা সুলো থর রে পিলা হ্যাঁ সুলো নম্বর হয় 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 এদি চটিয়া পুলসি গো ধান চটিয়া ফুলসি হ্যাঁ আও কাউ বলু আছে কুইলি মু হেবি বসিদেলা লিম্ব ডালে বসিদেলে নিম ডালে রাজহংস চালি চালি কি পারিব চন্টিয়া কিবা উৎকিলে হয় যেতে উৎকিলে চটিয়া রাজহংসের সঙ্গে থেবা চালবা রাজহংস যদি চালি যাইছে বলে হয়। তার গজকমনি চালি গজ গমেনি চালিয়ে তো চটিয়া জানবা কে নি জানে হেন্তা তমকে যেনটা পয়সা হেন্তা কহ যদি নেই যদি কহি পারুছ বলে খট খসর পান গল্লা বলে এ পিলা খট পুন্নি বনহার কই কাদা চিটকা চিটকি দেমি দেহি মালার মুরে স্বর্গী পরি আচিনি তা আগো এ তোতে পাইছে বনামি খটা এ তোতে পাইছে বনামি খটা গো কুহা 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 পাতল ঘটা এ পিলা ইতরা 60 এর কাবে রেডনি কমলারে পাতাল মোটা নেই গো ইয়ার 15 আছে ইয়ার 15 মা গো যে তো জগেছে লাভের হইছে গো হে তোতে পাইছে বনামি খটা হই হই তোতে পাইছে বনামি খটা রে কুহা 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 পাতল ঘটা কুহা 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 পাতল ঘটা এ পিলা আও সখা আর কেনতা করব আর কেনতা করমি মতে তো খটা হে আরে বুড়ি মেরি জঙ্গলে দেমি ছাড়ি মরুথু বুড়ি রড়ি এ পিলা বুড়ি মুড়ির দাম আজ কেহনি নি প্যানু হে রক্তি যে শুনো তো হে বুড়ি মেঢ়ি পটে নেকি হেনে কেন ছাড়ি দেব যে হে মেঢ়ি তো চালি ভুলি তো ঘরকে আসি নি পারে নি পারে তাকে কেনতা করবা কেনতা করব সে মানে কেনতা আসন জানছন কেনতা হাসি এ তমকে ঘিচি নে বা জঙ্গলর চিতা হয়ে চিতা ফটাই দেবা তো আমার ফুটারে কুহা কুহা পাতল কুহা ঘোটা কুহা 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 পাতল ঘটা কুহা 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 পাতল ঘটা পাতল ঘোটা বনে দেলা বলো শোনো যদি জানিছ বলে কহ হয় আর নেই জানি বলে খট খসর আগ মামু সহেলে যে ঘর বাস নেলে বনবাস বলছে আমি তিরি জাতি নারী এ পুরুষ টিকে মান তোমার লাগবে এডিএস কর্মী হরবন নিহ মাগো তাহলে কহমা গো মামু গো আগো তুতি কা বলন্তি তুমি আগো তুতি কা বলন্তি তুমি নন্দ দুলালো বেল পড়িয়া
মাতা পিতা গৃহস্থ গো নাম পচারিল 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 শারদা মোহর মাতা বয়স কম পিতা শারদা মোহর মাতা বয়স কম পিতা বুঝাই কহিনি কানু জগত করতা বুঝাই কহিনি কানু জগত করতা दूती क्या बोलती नंद दुल्हालो बाबू को माता पिता गृहस्थ नाम पचारिल आगो शारदा अटई मोहर माता आगो बसक बोलिन मोहर पिता गो अमक अटई पति इ अमक केंदार पति अमक बोले खाना मुई इनी सुर पाबार इ अमक ढिमक इटा गुटे कण पति एडे सभा मध्य मोर घता ना धर्मी मते पाप नहीं लागे है ना क्या पाप हे हरि राम जदी भी गुटे ना तुम्हार घर अच्छे तमे डुंगरी ऊपर घरटे बनै छ होय लोक तुम्हार फेटी गला तुम नारे 3 लाख टका आसी गला होय हैं ओए तो मनुष्य तो दस्खत ने दरकार ना तार ना हां तमन के पले आले आरो तुम नारे 3 लाख टका आई छे और तुम काल के जो बैंक रु काढी आनबो बोलबे होय ये तुम्हार मुनसन ना दे कहबो ले केंदा करबो हबे दस्खत से ना देबे ना कह देखेंगो ए भाई दस्खत देने वाले पढ़ी पढ़ी कर नहीं दियो होय रे हवा ना रे पिला के जानू पर देखो तो आगो शारदा अटई मोहर माता बयस कबलिन मोहर पिता गो भैरव मोहर तारे घता ना घोरी देला केते बेले धन्नी जानी कहीं क्या माने इधर भरवा नहीं बोली केते बेले भैरव थी देख भरवा बोल देला पाछल भैरव मोर पति की रखना बोल थलो होय रे पिला केनता हबा रे बुढ़ा कहे छारी करामी एबार में हाजी मुन के मनुष्य मन केने छाड़ी पार बजे कहां जी छारी कर इटा 3 नंबर किस्ती रु 4 नंबर किस्त के गोला ना पड़े गो थोड़ा जोजो ना हां ये का करबे रे पिला मोटा मुइनी प्यानी रे क्या लाजी पालू हे दिन मोर आधार कार्ड धर के हे गाड़सा कंप्यूटर दुकान के गनी ये का बोला से काका ना चिपला रे बोला ए मां तोर लिंगो ने ना बोला मी टामड़ी तेल पोले हां तो लियो का आधार कार्ड लिंक थिया बोल थिबा हटा तो लिंगो आधार लिंक लिंगो का थिबा है ने घरे नुरु चमकी ने प्याती आधार कार्ड आगो हिंगुला ग्राम रे जन्मिली सेठारे